बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, बहुत अहम तरीन डेवलपमेंट, बहुत बड़ी खबर आपको देने जा रहे हैं कि मोदी सरकार के अरमानों पर औस पड़ गई है और अब नाज़रीन बलोच भाइयों ने पाक फौज के शाना बशाना हथियार उठा लिए। नाज़रीन, बलूचिस्तान के पहाड़ों में इस वक्त दहशत गर्दों के ऊपर, भारतीय स्पॉन्सर्ड दहशत गर्दों के ऊपर क़यामत टूट पड़ी है। बलोच कबाइल की जानिब से और पाक फौज की जानिब से बहुत बड़े अटैक्स किए गए। इसकी ताज़ा तरीन अपडेट्स और इसके बाद दूसरी बड़ी खबर मोदी सरकार के लिए, और वो ये है कि नाज़रीन यूरोपीय यूनियन ने भारत की 400 प्रोडक्ट्स के ऊपर मुकम्मल तौर पे पाबंदी लगा दी है। नाज़रीन, ये ताज़ा तरीन तफसीलात क्या हैं ये भी आपके साथ हम शेयर करेंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त आपको पता है कि पाकिस्तान की मुसल्लह अफवाज की जानिब से भारतीय स्पॉन्सर्ड फितना उल हिंदुस्तान दहशत गर्दों को BLA BLF के खिलाफ बड़े पैमाने पे बलूचिस्तान में ऑपरेशन शुरू किया हुआ है और इस ऑपरेशन के दौरान बहुत बड़ी बड़ी कामयाबियां जहां पे मिल रही हैं, वहां पर नाज़रीन जो BLA और BLF के इन दहशत गर्दों ने भारत को ये यकीन दिलाया हुआ था कि मुकामी आबादी हमारे साथ मिली हुई है और हमें जो है वो किसी किस्म का परेशानी नहीं है। मुकामी लोग जो हैं और मुकामी कबाइल हमारे खिलाफ किसी किस्म की कोई कार्रवाई नहीं करेंगे क्योंकि हमने उनको बताया हुआ है कि हम तुम्हारी आज़ादी की जंग लड़ रहे हैं। लेकिन नाज़रीन, हालिया अरसे के दौरान जो भारतीय स्पॉन्सर्ड दहशतगर्द पकड़े गए हैं, जो उनके साथ भारत की खुफिया एजेंसी रॉ के ताल्लुकात और उसके बाद जो इसराइल की खुफिया एजेंसी मोसाद उसके साथ जो ताल्लुकात इनके जैसे कि फुटप्रिंट्स मिले हैं नाज़रीन, तो उसके बाद जो है वो सूरत हाल काफ़ी ज़्यादा इनकी ख़राब हो चुकी है। नाज़रीन, सिचुएशन ये है इस वक्त कि जो भारत की मोदी सरकार है उसके जो स्पॉन्सर्ड दहशतगर्द थे उनको पाक फौज की जानिब से तो निशाना बनाया जा रहा है, लेकिन इस दौरान जो है वो बलोचों ने बड़ा फैसला किया है। जैसे जैसे इनके हक़ाइक़ सामने आ रहे हैं, जैसे जैसे इनके बारे में पता चल रही है हकीकत आम बलोचों को, जिनके नौजवानों को इन्होंने बेवकूफ़ बनाकर अभी तक अपना आलाकार बनाया हुआ था, जिस तरह से इन्होंने ख़वातीन को ब्लैकमेल करके अपने साथ मिलाया हुआ था, अब नाज़रीन सारे के सारे इनके पर्दे फाश होते जा रहे हैं। तो आम बलोच जो है वो इनके खिलाफ एक सीसा पिलाई दीवार बन चुके हैं। नाज़रीन, अब जो बलूचिस्तान के अंदर अहम तरीन कबाइल हैं उनका जो कबायली बड़ा जिरगा हुआ है उसके अंदर फैसला किया गया जी कि पाक फौज के शाना बशाना इन BLA के दहशत गर्दों का सफाया करना है। नाज़रीन, चूँकि इनमें से बड़ी तादाद वो है जो कि मुकामी मुख्तलिफ कबाइल से ताल्लुक़ रखने वाली, और उन तमाम कबाइल ने इनके साथ कता ताल्लुक़ करने का ऐलान कर दिया। उन्होंने कहा है कि जो हमारे जितने भी वो प्रोजेक्ट्स हैं जो कि बलूचिस्तान की तरक्की के हैं, जिस तरह से मोबाइल टावर्स को आग लगाना, जिस तरह से बैंकों को आग लगा देना, जिस तरह से स्कूलों को आग लगा देना, आम लोगों को वहाँ पे तशद्दुद का निशाना बनाना, घरों के अंदर घुसकर, नाज़रीन वीडियो सामने आई है कि घरों में घुसकर BLA के दहशतगर्द जो हैं वो और BLF के दहशतगर्द जो हैं ये सारे भत्ता वसूल करते हैं आम लोगों के घरों में से। अब जो है वो तमाम के तमाम कबाइल ने नाज़रीन बाकायदा तौर पर ऑपरेशन का ऐलान कर दिया है और ये ऑपरेशन मुकामी बलोच नौजवान जो हैं मुख्तलिफ कबाइल से ताल्लुक़ रखने वाले बहुत अच्छे जो जंगजू हैं उन्होंने पाक फौज के शाना बजाना शुरू किया। नाज़रीन, चूँकि बलूचिस्तान के पहाड़ों के हवाले से बहुत ज़्यादा इंफॉर्मेशन मुकामी जो बलूचिस्तान के अंदर रहने वाले लोग हैं उनको है, तो अब उन्होंने बाकायदा तौर पे, अगर नाज़रीन उनकी जानिब से इंटेलिजेंस इत्तलात भी सिक्योरिटी फोर्सेस को फराहम की जाती रहती हैं तो भी इनको बड़ा नुकसान जो है उठाना पड़ेगा। नाज़रीन, दुकी के पहाड़ों के ऊपर एक बड़ा ऑपरेशन लॉन्च किया गया है जिसमें दर्जन से ज़्यादा दहशतगर्द कमांडर मारे गए हैं और ये इनकी महफूज तरीन पनाहगाह कंसीडर की जा रही थी। कल भी अटैक हुआ था और आज फिर नाज़रीन ये खौफनाक हमला हुआ है। इसके अलावा नाज़रीन ज़ोब का जो इलाका है वहाँ पर ऑपरेशन जारी है और नाज़रीन ये जो ढाका का जो एरिया है वहाँ पर पहाड़ों के ऊपर 2 दिन पहले भी ऑपरेशन हुआ और आज एक बार फिर वहाँ पे ऑपरेशन लॉन्च किया गया जिसमें मुकामी बलोच नौजवान जो हैं वो भी दहशतगर्दों के खिलाफ लड़ रहे हैं। तो ये एक बहुत बड़ी कामयाबी है। इन्होंने प्लानिंग ये की हुई थी कि मुकामी आबादी को साथ मिलाना है, साथ मिलाकर क्या करना है कि पाकिस्तान के खिलाफ जो है वो एक माहौल पैदा करने की कोशिश करनी है। अमूमन नाज़रीन इनकी जानिब से ये किया जाता है कि किसी भी इलाके में एक झूठी खबर फैला दी जाती है कि जी फलां इलाके में हमने इतने फौजी जो है वो शहीद कर दिए हैं। उसके बाद चंद पोस्टें जो हैं इनकी जानिब से ही
وہ جاری کی جاتی ہیں جی فوجیوں کے ساتھ بڑا ظلم ہوا ہے, ہم ان ایریا کے اندر موجود ہیں جہاں پہ یہ سب کچھ ہو رہا ہے, تو وہ بھی ان کے اپنے ہی اکاؤنٹس ہیں جہاں سے شیئر کی جاتی ہے. اور اس کے بعد جو یہ حرب یار مری اور یہ دیگر جو ان کے دہشت گردوں کے باپ ہیں, وہ پھر ان کو ایک ثبوت کے طور پہ دیکھیں جی عام لوگ جو ہیں وہ اپنے علاقوں سے یہ پوسٹر شیئر کر رہے ہیں جی کہ وہاں پہ فوجی جو ہیں ان کی شہادتیں ہوئی ہیں. تو یہ ناظرین ان کی جانب سے ایک بڑی گندی اور گھٹیا پلاننگ جاری ہے جو کہ سوشل میڈیا کے اوپر ہم ہیں اور دیگر بہت سارے پاکستان کے فرنٹ فٹ واریئرز ہیں جو کہ یہ ان کے دہشت گردانہ جو عزائم ہیں ان کو ناکام بنانے میں اپنا کردار ادا کر رہے ہیں. تو یہ ایک بڑی کامیابی مل رہی ہے کہ جو عوام ہے اس کے اندر شعور آیا اور انہوں نے اب ان کا اعلیٰ کار بننے سے انکار کر دیا. جتنے بھی اب بھارتی اسپانسرڈ دہشت گرد ہیں اب ان کے لیے کوئی جائے امان نہیں ہے, بلوچستان کے پہاڑ ہوں چاہے ناظرین یہ پاتال کے اندر چھپ جائیں, اب ان کے لیے کوئی کسی قسم کی پناہ گاہ موجود یا محفوظ نہیں رہے گی. اس کے ساتھ ہی ناظرین ایک اور بڑی خبر بھارت کے لیے, بری خبریں آج کل زیادہ آ رہی ہیں. ناظرین بھارت جو کہ اپنے آپ کو آنکھ کا تارا سمجھتا تھا کہ وہ یورپی ممالک امریکہ کی آنکھ کا تارا ہے, لیکن حالیہ عرصے میں جس طرح سے انہوں نے ان کو کک آؤٹ کیا ہے وہ اپنی جگہ پہ. اب ناظرین بھارتی میڈیا میں یہ خبر رپورٹ ہو رہی ہے, بھارتی میڈیا نے رپورٹ کی ہے کہ یورپی یونین نے بھارت کی 400 فوڈ آئٹمز کے اوپر مکمل طور پہ پابندی عائد کر دی. اس کی وجہ ان فوڈ آئٹمز کے اندر مضر صحت بیکٹیریاز کا موجود ہونا اور اس کے اندر جو زہریلے کیمیکل سپرے کیے جاتے ہیں بھارت کے, ان کی وجہ سے فوڈ جو ہے فوڈ سیکیورٹی جو ہے انہوں نے اس کے اوپر مکمل طور پہ بین لگایا ہے. تو بھارت اس وقت پوری طرح سے پوری دنیا کے اندر ذلیل و رسوا ہو رہا ہے. یہاں تک کہ ناظرین جو بھارتی میٹ ہے اس کے اوپر بھی پابندی, آپ اندازہ لگیں ان کی منافقت کہ بھارت کے اندر جو ہے وہ کہتے ہیں جی کہ یہ دیکھیں گائے ہماری ماں ہے اور مسلمانوں کو آئے روز یہ ٹارچر کرتے ہیں, ان کو شہید کرتے رہتے ہیں, لیکن باہر کے ممالک میں ذبح کر کے اپنی مائیں بیچے جا رہے ہیں اور وہاں پہ جناب گائے کا گوشت جو ہے وہ بھارت کی جانب سے ایکسپورٹ کیا جاتا ہے. لیکن وہاں پہ بھی اب ناظرین پاکستانی جو میٹ ہے اس کی ویلیو جو ہے بڑھتی جا رہی ہے اور وہاں پہ پاکستانی جتنی بھی پروڈکٹس ہیں ان کی مانگ زیادہ ہے. تو یہ ناظرین کچھ چیزیں جو ہیں وہ اس وقت چل رہی ہیں عالمی سطح پہ. پاکستان کو ایک تو یہ ہے کہ امریکہ کے ساتھ زیرو ٹیرف کے اوپر پاکستان نے ٹریڈ سٹارٹ کی ہے اور جس کا فائدہ پاکستانی معیشت کو بہت زیادہ ہو رہا ہے. لیکن عالمی سطح پہ اب بھارت کی جانب سے بھارت کے اندر سے مودی سرکار کے خلاف آوازیں اٹھنا شروع ہو گئی کہ تمہاری غلط پالیسیز کی وجہ سے اب بھارت تنہائی کا شکار ہو رہا ہے اور پاکستان اس کا بھرپور فائدہ اٹھا رہا ہے. پاکستان عالمی سطح پہ اپنا اثر و رسوخ بڑھا رہا ہے. پاکستان جو ہے وہ اپنی تمام تر جو عالمی فورمز ہے وہاں پہ اپنی موجودگی کو جو ہے بڑا یوزفل طریقے سے استعمال کر رہا ہے. لیکن بھارت اس وقت ہر جگہ پہ ہزیمت کا سامنا اس کو کرنا پڑ رہا ہے. خاص طور پہ ناظرین جب سے پہلگام اٹیک کے بعد انہوں نے پاکستان کے اوپر اٹیک کیا تھا تب سے لے کر ابھی تک عالمی سطح پہ پاکستان کے موقف کو پذیرائی نہ صرف ملی ہے بلکہ بھارت کے جھوٹ کی وجہ سے امریکہ کے ساتھ جو انہوں نے ہاتھ کیا, اب امریکہ ان کی جانب سے امریکہ اب ان کو سبق سکھا رہا ہے کہ اب ہم تمہیں بتائیں گے کہ احسان فراموشی کی سزا ہم کیا دیتے ہیں. تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس چل رہی ہیں اس تمام صورتحال کے بارے میں. آپ کا کیا کہنا ہے کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا. انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں, تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا. اللہ مبارک.